शाबाश बेटा, काई भजन बोलो। वेगो भजन। अबे, आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। शाबाश। आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। वा रे वा। इस धरती पे साधु संत ना होता तो ना होता संसार। हा। जना। वा, वा, वा। राम अष्टमी माई राम जन्मो। शाबाश बेटा। गोकुळ अष्टमी माई काना। आवा। हनुमान जयंती हनुमान जन्मो। शाबाश। सीता जन्मी कना? ढोलक्या, सीता जन्मी कना? घणो मोटो जग माता। एमा घणो मोटो जग माता। तोरा को रे माता के। अरे वा। लबाड कोनी बोलू म, YouTube channel viral छ। शाबाश। अमर बंजारा, हा। YouTube channel. शाबाश। ई चॅनल पर गाना देरी छू म। जगत जननी जगदम्बे माया की। आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। शाबाश। आसमान में लगे आग तो झरझर गिरे अंगार। वा रे वा। इस धरती पे साधु संत ना होता तो ना होता संसार। जल मरता संसार। शाबाश बेटा, काई भजन बोलो। वेगो भजन। अबे, गौतम नाळी, अहल्या नाळी। हा, गौतम ऋषी तो नाळी छ, अहल्या छोरी नाळी छ। पंडू राजार बाण लागी जो किंदम ऋषीन। हा। यूट्यूब चॅनल चालू छ रे बेटा, खोटो मत बोल। वा। गौतम अहल्या नाळी। हा। वो तो इंद्र भगवान कुकडो बनन गोतो। वा, वा, वा। गौतमेर तांडरी पर मन वेगो। हा। इंद्र भगवान कुकडो बनन गोतो। वा रे वा, वा। उंदाड, शाबाश। कुकडो बोलगोच केताणी गौतम। हा। गंगान पाणी भरेन हंगोळी स्नान करेन चलो गोतो। शाबाश। ई अहल्या कना ताणीन। हा। एर पेटे माई काळो, अहल्यार घरेम, गौतमेर घरेमा घुसगो। शाबाश। उंदाड अहल्यान सराप वेगी। पण ई तो नाळी। कना रामेरो पादा लागिये। लागिये। भाटा वेन पडगी, सराप वेगी, रामेरो पादा लागा उंदाड ओन मोक्ष मळेवाळो छ केन। शाबाश। ई गौतम अहल्या नाळी, हा। ई पंडू राजार बाण लागी जो किंदम ऋषी किंदम। या। बोलस तो बोल मारा, समाळन बोल, लोक मांदे सतेर। कोनी आचे छ? ये लोक मारस कमन खलडत ज्यादा है। आ? हनु कु? मारस कमीन खलडत ज्यादा है। कसेन? हा। हनुच एवढी लोक। लातूर जिल्हा कसे? आपणेन तो मारेनी। मारेनी, मारेनी। आपणेन मारेनी। मारेनी, मारेनी। आणि आपण मार खार काही करानी। छेनी। हमने कती मारे कोणती। हमून कती दबाय कोणती। कती दबाय बी कोणती। आणि कती दबाय तरी हम घर जान के कोणती। हमून कोई मारे कोणती। कोई मारे कोणती। आणि कोई जर मारे, हा। तो घर जान के कोणती। कसे? ये तांडेवाळ बी मारेनी, हनु काही छे। ये बी मारेनी। ये बी मारेनी। मारेनी। ये काही दबायनी। दबायनी। आणि ये दबाय तो हम घर जान के मानी। सायकल मोटर स्लिपेन पडगेस के दाचा। लोक मारे, मारेनी। मारेनी। लोक जरा कच। लोक मारेनी घणे आचे। दी दाडरेन देख मालम पडस। मारेन रे आचे छ। हा। हरी। हा। तेलंगाणा भजन किदी सावित्राबाई? किदी, किदी, तेलंगाणा बोली आई। महाराष्ट्र माई। बोली। आंध्रा माई। बोली। कर्नाटके माई। चार स्टेट लुटी आई। चार स्टेट लुटी आई। ईल तांडोच लुटे, तम लुटो। लुटे सारूच पैदा हुई। हनु काही छेनी। वातेरांग पिसा मागो छो तब तो। कना मागे रे? हा, 16,000 काही चप्पली देचो। तम काही लोसो नी। कतरा देवाळाची? कतरा दूचू? 500 रुपया हम काय आरोस मामा? सार रातभर काले 500 रुपया दच। बाकी बाहेर खोळे मच। चप्पल 10 लाखेर गाडी हिंडरीस ग। ई हमार छोरा कापी ले मेलो जेर नाम काई छ भिया? एक डायरी लेन लकरोस नी 10 5ू। हा। काई छ वर नाम? दिलीप राठोड। राठोड। मार भियाचू। भाई लागच मारो भी। हा। राठोडेर बेटीन ज्यादा वेर बोडी छू म। हा। हमार राठोड भिया। श्रावण महिनाम डगरिया राखी बांधे। हनु तो नाते काढतो रोजो बाई गोळे तो। तो बाई म्हणजे काय नातो काढे जे। हमारो दिलीप राठोड भाई। हा। ये बेटेन भक्तादी गण। वाह। ये भजनेर एक सार ले सारू। शाबाश। भजनेर रस ले सारू। हा। ये बेटे जको 100, 50, 200 रुपया जो शपरम भेट देरे, बक्षीस देरे। देरेच। वो देरे जको पिसा तार किशेम तो छ। कती वेळा रेवाळ छ? निमासी। परबाती 4 बजे लगा। वो ते ती? गाडी तांडो लंगेनी वाटे पर मांगलेची। भाईपणा राख आणि हसा बराबर केची या तू। ये लोक भजन सांभळे बेटे कोणती बाई। हा। ई वात लबाडी। कसे? जतरा पिसा दिनेच, हा। ओतरा फेडाय सारू बेटेच। ये सांभळे नी है। हनु काही छेनी? हा। मासे? हा। लबाड केरोची? हा। येरो सांभळोज मत तम। माटीरो न सांभळो तो कुटा खावचो तम। माटीरो सांभळ दी तो माटी कसेन मारत तमुन? हनु काही छेनी? हा। जना? वा, वा, वा। राम अष्टमी माई राम जन्मो। आवाज मिला। गोकुळाष्टमी माई काना। आवा। हनुमान जयंती हनुमान जन्मो। शाबास। सीता जन्मी कना। ढोलक्या, सीता जन्मी कना। क्या किया? क्या किया करजू कोनी, ई किया। सीता जन्मी कना। रामाष्टमी माई राम जन्मो। शाबास। गोकुळाष्टमी माई काना। अरे वा वा। हनुमान जयंती हनुमान जन्मो। हा। सीता जन्मी कना। शाबास। तोनच मालम बाई सीता जन्मी कना। तोन मालम केसर। कतरा अवतार छ सीतार? शाबास। हो। तोन मालम। सीतार कतरा अवतार छ? अरे मालम छे, मालम रे तो तार लाख से बदलाते हम। हमारा पोती काळे में बैठ रहे थे जागा। हम भी भजन करी रहा। दशरथ राजार बेटा कतरा छ? शाबास, चार बेटा छ। कतरा? चार बेटा। खरो केरो छी? खरो, खरो, दशरथ राजार चार बेटा छे ना मालम छ। राम, हा, लक्ष्मण, हा, भरत, हा, शत्रुघ्न। चार बेटा। चारच। सेन मालम छ। ए झिलकरी। हा। तोन कतरा मालम छ? मन पाच मालम, पाच। याला गाले। दशरथ राजार पाच। हा। ढोलकी। हा। छो मालम छ। तू पक्का कुटा खराय वाळो छी। गोळ मत गा, सेन मालम छ भिया, दशरथ राजा चार बेटा छ। ई पाच कच कतेन भडक जो कुटे कतो। ई तो ढोलकी छोड देन भडके वाळो छ। जरा कच। तमार 2 मिनिटेर माई। शाबाश। हमार मातोश्री, हा, शकुबाई शंकर आडे। शाबाश। ओर नामे पर भजन कर देतानी। हा। अन मुद्दे पर आमा का कतो वो सारांश सांभळाचा केन इंतजार कर रही छ। ओ सारू बला तम ढावलो करेन कोनी बलाय। ढावलो चालू करे मेले तो तम। बलायच कसे? जरा कच। हा। ए सकुबाई कर देती रोई रे नायका। अरे भाई राम रोई रे नायका। ए हे सकुबाई राम रोई रे नायका। मारी बाई ढाल मारो रे नायका। ए पंच भाई भरताणी भेळे मारो जोड़ा। काई गुना कीधी प्रभु कीधो तारा तोड़ा। ए घर ठालो आड़ो सोरे नायका, काई करो मारे हवेली। ए सकुबाई करो देवी रे नायका। ए सकुबाई ढावले रोई रे नायका। काई करू माडी काई करू तार माडी हवेली। शाबाश। आज तू छेनी तो दुनिया मन अंधारो छ। अंधारो छ। तू छेनी तो मार भाव। हा, नगरी सुनी छ। नगरी सुनी छ, घर ठालो छ। शाबाश। केताणी मार बाई। महाडी लेन काई करू रे? काई करू तार माडी हवेली। तार पिसा रुपया लेन काई करू? हा, मारो जोड़ा छेनी आज। सोने सरीको जोड़ा तुटन चलो। आज म वनवासणी वेगी। कत धुंडू तो मळिये। केताणी। वा रे वा। बाई करो देती केरी छ। अरे वा। ए पंच भाई भरताणी भेळे मारो जोड़ा। ए काई गुना कीधी प्रभु कीधो तारा तोड़ा। ए नगरी सुरे दिस रे नायका, काई करू मारे हवेली। ए सकुबाई राम मारो रे नायका, काई करू मारे हवेली। ए रामा सीता ने आवे तुम्हारो जोड़ा। ए काई टेम लायो प्रभु कीधो तारा तोड़ा। ए घर सारी ठालो बड़ो काई करो। ए बड़ा सोना दिस रे नायका। काई केरीच मातोश्री? हा। राम सीतार न्याय वेतो तारो न मारो जोड़ा। शाबाश। काई गुना कीधी रे प्रभु कीधो तारा तोड़ा। वा, वा। घर ठालो आंगणो सुनो छ रे नायका, काई करू तार माडी हवेली। शाबाश। आ तू छे तो तार दिन दिरवाई तारो सोनो रुपया बिल्डिंग हवा नवा लेन काई करू। अरे वा। ब्रह्म भगवंता सृष्टिकर्ता। शाबाश। सतीपती रो जोड़ भेळो छ। अरे वा। सतीपती कतेलगा रच? हा, वतेलगा। वतेलगा वरो शोभा रच, वरो मान रच, वरो मर्यादो रच, वन कतरा को खुश रच। शाबाश। आज मारो पति छेनी। छेनी। मारी दुनिया सारी मार भाव। अंधारो छ रे। अंधारो छ। शाबाश। केताणी? वा, वा, वा। ए दोई बेटा तारी वाटा जो वाटा। ए धर्मपत्नी तार कोळो बाडाचा। ए तारे बिना नगरी सुनी रे नायका, काई करू मारे हवेली। ए हरि भाई करो रे नायका। ए गाना गोता तारी वाटा जो वाटा। तार वाट जोवच। शाबास। तार दोई बेटा, हाव। बाप सहित घर ठालो छ कच। वा, वा, वा। धर्मपत्नी सखुबाई तार, शाबास। खोळो मांडच, करोदो करच। तारी बोडी, तार भाई, तार आत, वा रे वा। गोत, हाव। वाट जोवच, तारी बिना नगरी सुनी छ, तारी बिना आंगणो सुनो छ। शाबास। आज स्वर्गेर सीडी चढन बेसगो। वा रे वा, वा। आज कतराई पिसा पोताती ठलाया तो बापेर मूर्ती मळेनी। मळेनी। आज वोर बराबर डगर जाया तो आपणेती होटो फरन आयेनी। वाते करेनी। अजी काई कच? ए स्वर्गेरे माई वोर फोन लागेनी। ए फोन लागेनी, नेटवर्क रचेनी। ए तारे बिना घर सारी ठालो रे नायका। ए तारे नामेरो भजन रे नायका, काई करो मारे हवेली। ए तारे फोनेन टावर छेनी। ए घणी लगाई फोन लागे रचेनी। ए तारे बिना मन गमेनी रे नायका, काई करो मारे हवेली। ए हरी भाई राम रे नायका, काई करो मारे हवेली। घणी लगाई रे पति फोन लागेनी। शाबास। तार फोने मा टावर छेनी। शाबास। तारे बिना मन गमेनी। शाबास रे। आज, हो। बेटी बेटान भाग्यरो सोनो वेगो छ भाई भान। शाबास। तार वाट जोवच। वा, वा, वा। केताणी। आवनी। भगवंता, शाबास। मानव जन्म देताणी मेल। मेलेस। सहन करेर परिवारेन शक्ती देस। शाबास। स्वर्गेर माई आचो कार्य लगाडेस। वा रे वा। हमारो वा। शंकर उमाजी आडे। हा। भगवंता, वोर आत्मान शांतता देस, घर परिवारेन मुंदो सहन करे शक्ती देस केताणीन। वा रे वा। भजनेन सुरुवात करा। हाव रे। भिया। सीताराम कोड। घाल। छोड मत तू। पुण्यतिथी बोल केरोच महाराज। हा। म पहिलाम केगी छू। हा वा। पांडु राजा पुण्यतिथी किदो जे रांग एकनाथ महाराज किदोच, ऊ कसो किदो? शाबास, कत करेवाळा छो, दी दी फेरो तो वेच गोच। आज एक फेरेम घरेन जा रे। एक फेरेम वता दूचू मागा। हा। चेन्नई एक्सप्रेस कचेन। वा रे वा वा। हमन भी भेळलेन चाल। एकली कोनी, हम भी आयचा भजने तार लार। भजन बोलू रे पुण्यतिथी रे, एना करता बंजारा। भजन बोलू रे पांडु राजा रे, एना करता बंजारा। ए हे हे, भजन बोलू रे पुण्यतिथी रे, एना करता बंजारा। भजन बोलू रे। ए एकनाथ महाराज विचार कराला। पुण्यतिथी मनायो बापेरा। ए, भजन बोलो रे राम नामे। पांडु राजार पुण्यतिथी कोनी वेती। शाबास। ओरे अंग एकनाथ महाराज कसो मनायो। हा। बापेर पुण्यतिथि मनाणू। शाबास। माता पितार आछे तरीकाती पुण्यतिथि मनाणू करन के। अरे वा। भिया, आज हमार सतीश आडे, संतोष आडे। जू। काई पंचामृत बनाए। हा। आज सेन जेवण पाणी। वा रे वा। आछे तरीकाती। हा। देखो तम एक वाया पर भी घालेनी। हा, नी घाले। एक मोटो कुणसी फंक्शन करतोई। घालेनी। मोटो साहुकारेर भी घरे माई असो स्वयंपाक बना। स्वयंपाक बनान। भोजन करा। असो खरायनी। वा रे वा। असो नाना तरारो बापेर पुण्यतिथि मनाय सारू। हा, वा की। देशे देशेना चिठी घालो ता। ए बोला, शाबास बेटा। ए बामण लोगों को बुलायो ता। भजन बोलो रे राम नामे। भजन बोलो रे इतिहास रे। ए एकनाथ एक चिठी मेलो। शाबास। एकनाथ महाराज पुण्यतिथी मनाय सारू। हा। मेलताणी मार बापेर पुण्यतिथी छ केलागो। वा रे वा। आज स्वयंपाक बनायरो। सेवेन आणो। केताणी? वा रे वा वा। एकनाथ महाराज नाना तरारो स्वयंपाक बनारो। तो? भाजी, चपाती, भात, बुंदान, शीरान, काई काई प्रसाद से बनारो। 36 भोजन बनारो। से बनारो। वा रे वा। बापेर पुण्यतिथि मनाय सारू सेर गोळा कर लिदोन मनारो। वा रे वा वा। स्वयंपाक बनाय टेमे पर। टेमे। वो दी दासी ओर रचनी। हा, काम करेवाळ। पत्रोळी पडेवाळ। हा। झाडू मारेवाळ। पाणी नाके। काम करेवाळ। वा। पाणी घालेवाळ। हा। वो केरी। हा। भिया। हाव नी। घम, घम, घम वासन आरो। सुंदर वासन आरो। अतरा आचो स्वयंपाक बनारो एकनाथ महाराज बापेर पुण्यतिथि मनाय सारू। आचो भोजन। जना? वा। दोई दासी रे हाथे कराना। शाबास रे। काई आचो स्वयंपाक बनाना। ए भजन बोलो रे दे हाथ। दोई दासी रे वाते कराला। शाबास रे बेटा। स्वयंपाका घाले काय माला। दोई दासी वाते करी बाई। हा। आपणो महाराज केलागो। शाबास। काई 36 भोजन स्वयंपाक बनारो छ। काई वासन? काई घम, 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 घम गंध आरो छ बाई। वासन। आपणे एन अतराको घाल देतो खाला। हा, पेट धाप जा। दोई वाते करी। शाबास। दोई वाते करे टेमे पर। राजार कानेन सोरा। जना? हा। एकनाथ महाराज फेरेन आरो छ। ए बोला, से सोरा पडो छ। एकनाथ महाराज आयो भार। हा। दोई दासी वाते करी। वा रे वा। एकनाथ महाराजेर कानेर माई। हा। वो केरी जको आवाज आवगी। आवगी। वो तो सोचो रे ओरा मनेना। ए भिया। काय रे माला हे भगवाना। ए, भजन बोलो रे रामा राम। भजन बोलो रे रामा राम। ए, हे, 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 वो तो सोचो रे, रे मनेना। दोई दासी रे वाते कराला। दोई दासी केरी। हा। अतराको घाल देतो खाला ए बाई। आपणो पेट धाप जाय बाई। जना एकनाथ महाराज को रे बाप रे केलागो। हाव नी। म बनारो छु केलागो। अब खाये सारू। खाये सारू। पणन। पणन। अंदुर आत्मा मांगरोस। उंदरो आत्मा मांगरोस। अंदुर न घालो तो म काई कामे। उंदरो आत्मा शांत न रो तो मार बापेन को आत्मा शांत वे जाय केलागो। शाबास। ये मांगरीच करन केन। तो घाल दो। पडो पूछो एकनाथ महाराज भोळो। हा। मोटे मनेरो। शाबास। भगवानेर भक्ति करेवाळो। आओ बाई। भक्ति मग्न छ जको भाव भक्ति वाळो एकनाथ महाराज। चालो बाई केलागो। दोई दासीन आओ बाई केलागो, तम खालो पहिला। केन। केताणी दोई दासीन। हा। दोई दासीन जेवणा घालो का। ए भिया, बोल बेटा। सामाने रे रीता आईचा। भजन बोलो रे रामा नामे। भजन बोलो रे हाथे। ए दोई दासी स्वयंपाक घालो साग। बडे प्रेमेती जेवणा कराता। वो बामण उठना धाटे। भजन बोलो रे रामा नामे रे। जना वो टेमे पर। हा। दोई दासीन जेवण घाल दिनो। शाबास। जना बामण घुसघुस वाते करे लाग। विचार किदे। आपणो होम हवन चालो कोनती। पूजा कंप्लीट हुई। पूजा कंप्लीट हो कोनती। हा। आपणो यज्ञ होम हवन काई छेनी, ये दासीन जेवण घालरोच केलागो। हा। आपण आता रामत। तो बिठाळ वेगोच केला। केन बामण बामण वाते करले ताणी। हा। एक एकच उठन धाडे जारी, एक एक। सोरा पाडो एकनाथ महाराज ना। अरे वा। ए पुण्यतिथि रे गिरा बापेरा। पडे लाग। शाबास। अब के लागो विटो खाल दीस, के लागो दोई दासीन घाल दिनो छ एकनाथ महाराज। हमुन को मान पान छे। तारो होम हवन करानी, हा। तारो पूजा सफल वेनी, शाबास। अन तारी यज्ञेम हम बेसानी करन के। अरे वा। एक एक से उठन धास गेच। चले गे। एकनाथ महाराजेन चिंता पडे लाग। करणू तो कूं करणू? अब करू तो काई करू? पूजा तो सफल हुयो कोनी। पूजा तो सफल हो कोनी, मार बापेर आत्मान शांत मळेनी करन के। अरे वा। एकनाथ महाराजेन चिंता पडगी, चिंता। या। विचार कीदो रे। घोर करन। शाबास। चिंता करन बेटो बरोच। हा। अब केन लायवाळो छ देखा। हा, पूजा करेवाळो छ। ये तो से धास गे बामण। हा। कोई छेनी जागे पर। बामण। दासीन तो ईस। बामण बी धास। जेवण घाल दिनो छ। शाबास, शाबास। अन ई। हा। एकनाथ महाराज अब केन लारो छ वोन देखा, वोन। देखे। एमा घणो मोटो जगमाता। ढिलो जा, ढिलो। काई लोकल एक्सप्रेस या तार, काई आवाज छ तारो, काई ट्रेनेर आवाज छ, काई पॉ करच तार आवाज। जरा सावकाश जायत गाडी, सावकाश जायत, जरा लोकून भेळलेन चाल। एमा घणो मोटो जगमाता, तोरा को सुगेले माता केता। एमा घणो मोटो जगमाता, तोरा को सुगेले माता केता। ए घना घोर लागो महाराजेला। ए भिया। काई देवा लायो भगवान। एमा घणो मोटो जगमाते। एमा घणो मोटो एकनाथ महाराज चिंतन करतो घोर पडन बेस जाच। शाबास। जना वोत एक ऋषी मुनी आवच। हा। ओ ऋषी मुनीरो नाम काई? हा। अन पूजा कू सफल वेवाळो? पूजा सफल के जाऊं छु, आदो बादो कूचू महाराज, आदे पर छोडू नी। हा। अजी नेक्स्ट टाइम भी कूचू, न भी कूचू। वा। ऋषी मुनी आवच। हा। का महाराज, हा। एकनाथ महाराज, का चिंता? का दुःख करोची, का चिंता बेटोची? हा। मुनिवर्या, वा रे वा। मार बापेर पुण्यतिथि। हा, बामण बलायो तो। करे सारू के लागो, बामण बलायो। पण नाना तरारो भोजन बनायो। वा रे वा। हा, बामण के लागो, वो दोई दासी वाते करी, पत्रोळी पाडती, झाडू मारती, भांड्या पत से घसरी ती के लागो सामान। वो बाई काई घम घम गंधारो छे, महाराजे घर स्वयंपाक, अतरा को घाल दो तो खलाए आपणो पेट भरा जाच केन वाते करी। ई अन्नदान श्रेष्ठ छ, ये मांगरी तो घालू केन उंदून घाल दिनो के लागो। हो। ई पूजा सफल न वजेरा उंदून तू जेवण घाल दिनो छी। वा रे। तार के लागो बापेर पुण्यतिथि कार्य हम करानी केन उठन धास गेच, काई करू। वा रे वा, वा, वा। ना ऋषी मुनी कच, तू चिंता मत कर। मत कर। भगवान रूप लेन आयो। बाई। भिया। हाव नी। सोरागेती बामण बलाना। शाबास रे। वा रे वा। चले यारे महाराज घरे राग। ए एमा घणो मोटो जगमाते। सोरागेती बामण बलाना। पुण्यतिथि कीधो भगवान। हा। अब ये लोक तो से धास गे। पण स्वर्गेती लायो बामणेन। शाबास। स्वर्गेती लायो मनक्यान। अरे वा। अन पुण्यतिथि मनायेर सुरुवात कीधो, सुरुवात। होम हवन चालरी छ। चाली रे। अन ये तांडेवाळ के लाग। हा। हा, पण तो से धास्या छा के लागो। पूजा एकनाथ महाराज। पूजा कू करच देखा। पूजा कू करच देखा के लागो। हा। एक छोरा धासन आयो। जप्पन दिटो। अरे, ई तो मारो मासा छ। जप्पन दिटो। हा। अरे, ई तो मार दादा छ के लागो, 10 वर्षेर लार मरगो जको मार दादा आ मेलोच। ओरो मुंडो दिखारोच के लागो। ओरो मुंडो दिखा, होटो धासन जान को छोरा। हा। मार दादा आयोच। ओ। अज्जे को आयो। हा। अरे, ई तो मार फूफी छ के लागो, 4-5 वर्ष गे के लागो मरगी जे। अत कू आई के लागो। मार फूफी एत आ मेलीस। हा। मार दादी आ मेलीस। आ मेलीस। मार नानी, मार मोट बाप, हा। मार भाई आ मेलीस। वा रे। धासन, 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 जप जपन देखे लागे एकनाथ महाराज। मरगे जको होटो कू आय। मरगे जको होटो कू आय। वा रे वा। के धासन, धासन अन होटो देखे लाग। हा। प्यारे सज्जनो, अरे वा। लबाड कोनी बोलू म, YouTube channel viral छ। शाबास। अमर बंजारा, हा। YouTube channel. शाबाश। ई चॅनल पर गाना देरी छू म। हा। धाधासन, धाधासन जप जपन आन देखेला। शाबाश। देखे टेमे पर। वा, वा, वा। ई मार नाना छ, हाव। ई मार दादा छ, वा। ई मार मासी छ, ई मार फूफी छ। आजो घरेन, हा। आजो घरेन, बलाय लाग धाधासन आताणी। वा रे वा। धाधासन बलाय लाग। बलाय लाग। हा। यज्ञ सफल वेगो। शाबाश। भडक भडकन जप जपन आन देखे लागन बलाय लाग, बलाय। जना, हो। भिया। हाव नी। देवेरो रे रूप लीदो जा। ए भिया। बोला, आवाज दे। ओरो यज्ञ सफल कीदो जा। एमा घणो मोटो जग माता। भले, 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 एमा घणो मोटो जग माता। हा, अब्बा। हा। काई वेगो? अरे वा। यज्ञ सफल वेगो। वेगो, वेगो। मार मामा, मार मोट्याडी, मार काकी, मार दादी के धाधासन देख रे। देख रे। ये देखन काई ओळखच? हा। ये होटो कुजाच? शाबास। आता छोडू छू मारो भजन। ए भिया। शाबास बेटा। आगा गाव येते हातारे राय। ऐ, एमा घणो मोटो जग माते। एमा घणो मोटो जग माते। अभय महाराज बोलो छ को ई नाळी। हा। ई पांडु राजा काई बोलो? हा। भिया? हा ने। ई नाळी रे। ई को बोलो। शाबाश। कती बोलगो? हा। गामे माई मारो च पुकार, राजा जारो रमेरा शिकार। अन 2-3 घंटा शिकार तर मग काई मरो कोनी? फेर फेर शिकारच मार रोज मार। आचो बोलो, वही भी कतरा जमच तरा बोलो बिचारा, कुण परमेर बे बेटा छ। छे, छे। आपण थोडा थोडा इतिहास वाच मेलेचा, अभ्यास कर मेलेचा। हा। उंदुकन इतिहास कोनी बी। शाबाश। परचा? हा म्हणे। गामे माये मारो च पुकारे, राजा जारो रमेरा शिकार। शाबाश, ई हनू छ। गुंदरा घालेन कोणती हिम्मत म्हणे बोलो केरी छू। पिसा करून रो, मग काय करू? शाबाश। काई पिसा, पिसा केन मरोचो रे। हा, पिसा सारू तो बलडा रेचा याडी। पिसा सारू तो आयचा 300 किलोमीटर येती। काके माये बंदूक रलेना। ए राजा जारो शिकार रमेना। ए गामे माये मारे पुकारे, राजा जारो रमेना शिकार। ए गामे माये मारे पुकारे, राजा जारो रमेना शिकार। ए चलो जारो जंगल झाडीना। ए काके माये बंदूक लेलेना। ए गामे माये मारो पुकारे, राजा जारो रमेरे शिकार। अरा, रा, रा। धर्मपत्नी दोईन लेमेलो सोबत। शाबाश। भिया। हा। कुंतीन माद्रीन सोबत लेमेलो। हा, शिकार। पांडु राजा शिकार रमेन जंगलेन जारो। जंगलेन चालो। जातू, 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 दनेती दन बितन जारे, काहीच कोनी मळे। वेळ वेगी। किंदम ऋषी हरणे हरणा रूपेर माई भोग लेरे ते। शाबाश। प्रपंच कररे ते। अरे वा, वा, वा। तो ये तो ई प्राणी छ। हा। प्राणी छ केन पांडु राजा बाण मार दिनो। बाण मारो। ए पांडु राजा। शाबाश। मनक्यार आवाज दिनो। वा रे वा, वा, वा। मनक्यार, हा, आवाज दिनो किंदम ऋषी। काय भूल कीदी जना रे? किंदम ऋषी के लागो। हमारी काय चूक वेगी ती? अरे वेंडो। समाळ भाई। ये मंत्रेती बाल बच्चा म तयार करू छू। हाव, तू काय चिंता तू काय चिंता मत कर, तू काय चिंता। धर्मपत्नी कुंती धैरा देरी। वा रे वा, वा। दुर्वास महामुनीरो के लागो सेवा कीदी छू। हावा। पूजा पाठ। पूजा करेन पाणी गंगाती भरलान दिनी छू। वाह। फूल तोड़ान दिनी छू। वाह। ओरो सेवा करेन, ओरो सेवा मग्न वेगी छू ना दुर्वास महामुनी मन मंत्र दिनो। पाच मंत्र दिनोच के लागो। वो उद्देश्यती बेटा। ओन मालम वेती प्यारे सज्जनो केन। शाबाश। पांडु राजा। मालम रे। पांडु राजार वाया वेजाय। अरे वाह। कुंती माद्री दी बाई मनक्या रिये। शाबाश। किंदम ऋषीनी बाण लेन मारिये। शाबाश। ओन श्राप मळिये करन केन। मालम रे। दुर्वास महामुनीन मालम रे। अरे वाह, वाह। दुर्वास महामुनी कुंतीन पाच मंत्र दिनो तो। शाबाश। कुंवारीन एक बेटा करण वेगो। अरे वा वा। कुंवारीन एक बेटा करण वेगो। करण वेगो। अरे वा। पचेर कना? हा वा, चार र जी। चार र। हा। येर माई कुण कुण जन्मे? अरे वा। येन भी केते जामा। हावनी। पच वु। शाबाश। मन काई दिनो न काई को। हा। कुंती विचार करे लाग। विचार की। लारेर बात केरी छू म। हा। मन काई देगो, म नानकी छु। वा, वा। वर सेवा मग्न छु, दुर्वासा मुनी मारे बापे घर पामणो आमेलो छ। शाबाश। मन काई दिनो। तो। चंचल मंचल, चंचल मंचल, चंचल मंचल वेताणी कुंती। तो एक मंत्र काढी। पच चली गी नदीर किनारे पाणी भरेन। वा रे वा। पाणी भरेन जान एक मंत्र उपदेश किदी। तो सूर्य भगवान आन हुबरेगो। शाबाश। मन कशेन बलाई वेंडी के लागो। ए छोरी कशेन जरा बलाई। कुंती केरी छ। हा। ए पाणी भरेन गी रे बाबा, कोनी के रे बाबा। अरे पटे। मंत्र उपदेश कर लिदी कुंती। शाबाश। सर सूर्य देवान मुणा घुबरेगो। वा, वा, वा। का बलाई के लागो मन? हा। भगवान, हो। म तोन कांकरे बलाईन जाऊ। शाबाश। म कोनी बलाई। हा। म बलाई कोणती। कोनी रे। ए वेंडी, हा। तू बलाईची जना म आयो छु। हा। तू बलाईची जना म आयो छु। म आयो छु। अरे वा वा। ये भगवान, म कोणती बलाई तो। अरे वा वा वा। सूर्य देवरो मंत्र जप कर लिदी। शाबाश। कुंतीन मालम छेनी। हा। सूर्य भगवान आन हुबरेगो मुणाक। वाह। आन, हा। म बलाई कोणती केन हात जोडरी छ। शाबाश। पण सूर्य भगवान केरो छ। हो। म आते लग आयो छु, तू मन बलाईची, म होटो जायवाळो छेई। शाबाश। मारो तेज तार ऊपर छोडन जाऊं छु, तारे ऊपर। सूर्य भगवान तेज छोड देन डगरगो। अरे। कुंवार छोरी गर्भवती पेटेती वेगी। वाह, वाह, वो कुंवार छोरी बेटा जन्मेन आवगो। मन पच? हा। जना केरी छ। शाबाश। बा? पाणी भरेन गी ती रे। ए पाणी भरेन गी ती रे बाबा, कोनी की रे बाबा। हा, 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 हा। देखो तम। सूर्यादेव तेजेती वेगो। बेटीन, हा, खायशेती वळाय। अरे वा वा वा। वळान मेल दिने। हा। घण दनेम पामणी आई। अरे वा। वो छोरीन दाट बडगे आसा तीरी। हा। बेटा, हो। ढीलो चाल। हा वा। ढीलो चाल। हण्या चाल। बोजा मत पाड। वा रे वा। तोन काई दी जीवे आवड, तोन काई आवडच खायेन। हा। वो आणदा चाकस। हा। केन? वाया कर। बडे प्रेमेती मंटपे वाया नात्रा करन हवा नवा बंधू बळगा वाट लगाडे जना। हा। ऊच कुंवार छोरी पेट वेगी। हा। कुंवार छोरी पेट वेगो, गर्भवती वेगी। वेगी। तोन काई कस? केरो पाप सर मारन पेट फोडो छोरीरो कस। काई कचा? केरो पाप लाईस कोर मारन पेट फोडो। केरो घर लाईस को रांडेन मारन पेट फोडो कर। हा। कुंवार किदी तो। कुंवारी पेट वेगो। अन परणाई वाया वाळ री। री। आजो बेटा, आजो। कनाशी आई? कतरा दाड़े रेस तोन कलागो। हा। कतरा दाड़े जणेची तू कलागो। खबर बुझस। सोनोग्राफ करावच। हा। बोजा मत पाड कच। हा। भरो लोटा मत पाड कच। अरे वा वा। ठीक छ कोनी कच। आणि याडी बा बाण ताण करन वाट लगावच। हाव। हा। अन केरन को कुंवार ओडीती लाई। लाई। मारो रांडेन केरो भर लाईस को पेट फोडो कच। केरो पाप छ को मारन पेट फोडो कस। कुंवारीरो पेट वेगो। अरे वा वा। चिंतन पडगी। हा। अब कुंवारीन मन कलंक लाग जाच केन बेटा नंदीम करणेन वेराई नंदीमा। पाच आजी एर कन मंत्र वेते। हा। भिया, येरे कन। मंत्रेती बेटा तयार वे जातो माटीरो काई काम छ। काई मामा हो, टोपी आळो मामा, वाट चालला आपण लारी भरन रजा मानू कर्नाटके साम, आंध्रा साम। मंत्रेती बेटा जोणू कर कानी बाई बोल। पच। हा। भिया। हा, बोले। तीन मंत्रेती। शाबाश। धर्म, भीम। शाबाश। अर्जुन वेगे। एक मंत्र माद्रीन दिनी। हा वा। कुंती एक मंत्र माद्रीन दिनी। हा। जना। एक। अश्विनी कुमारे मंत्रेती, हा वा, नकुल सहदेव जन्मेन आये। आये, आये। ये पाच बेटा जन्मेन आये करन के, शाबाश, ये पंच पांडव केरायच। केरायच। ये पाची बेटांग पांडु राजार, हो, पुण्यतिथी मनावच। शाबाश। जना कच। हाव नी। ए आचो काम कर जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। अरे शाबाश। आचो काम कर जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। आचो काम कर जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। खोटो बोल जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणू समाजे रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। आचो काम कर जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणू दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। ए भक्त प्रहलाद भजो हरि रो नाम। ए देवा लोक मळो वन सनमान। भक्त प्रहलाद भजो हरि रो नाम। ए देवा लोक मळो वन सनमान। ए आचो आचो बोल जाणो दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणो दुनिया रे माई, हरे नाम भजो चाहे मत भजो। ए राम प्रभु भजो राम रे नाम। ए अयोध्या रे माई ओरो नाम महाराज। राम प्रभु भजो राम रे नाम। ए बोल बटे, शाबाश रे। ए अयोध्या रे माई ओरो नाम महाराज। ए मीठो मीठो बोल जाणो समाज रे माई। हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणो दुनिया रे माई। हरे नाम भजो चाहे मत भजो। मीठो मीठो बोल जाणो। हा। समाजेर माई। वा रे वा। भगवानेन भजेती काई जरूरत छे? छेनी, छे। याडी। हा। तिरुपती जान माते समरायती काई काम छेनी। मळेनी, मळेनी देव। देव मळेनी। मळेनी, हा। पवरान जायती देव मळेनी। मळेनी। काशी मथुरा जाव तो देव मळेनी। छेनी, छेनी। देव कत छ? अच्छा, अच्छा, अच्छा। बाईन? हा। बाईन पतीच देव छ। अच्छा, अच्छा। येन अर्था करेवाळोच करच। हाव। येन वळकेवाळोच वळकच, प्यारे सज्जनो। शाबाश। माटी मनक्याऊन, हा, देव। तमने देव मळो कोनती। देव मळो। हमने स्त्री, हा, बाईऊन देव मळो। शाबाश। हमारो देवच पति देव छ। शाबाश। बाई पति कोचो, लातेती मारोचो, बाई भगवानेन जान काई कोचो। लातेती मारा नाही का, आजी काई का? आईचा मार दे, आईचा द काई। बाई पति कोचो, लातेती मारोचो। हा। बाई भगवानेन जान काई कोचो। शाबाश। स्वर्गेर माई नसाब घणो मोटो छ। मोटो छ। जे सारू। हावा। भिया, हाव। बाई काई करणो? शाबाश। पति सेवा मग्न वेजाणो। वेणो, वेणो। तिरुपती जार जरूरत छे? छेनी। पौरागड, काशी, मथुरा। हा, छे। उमरीगड। छे। कती जार जरूरत छेनी। छेनी, छेनी। पतीज। हा, देव। पिऊट रिये। हा। लपंग रिये। रिये, रिये। लुच्चा रिये। रिये। वेंडो रिये। हा। बावळो रिये। हा। पतीज बाईरो देव छ। देव छ। ये पतीर पादा माई। हा, मातो घालो या। मातो घालो या। पादा माई मातो घालो। पादा मातो घाले नमस्कार करो। माटी हुबो हुबो लगी करे पादा भिंजोळा होतो, जना मातो कत घाला? हुबो हुबो लगी करे पादा भिंजोळा ना कत मातो घाले बाई? मुतेम घाले का? तांडे तांडे माई एक चार घर तो सदारच बाई। पति बी आचे रेणो। कसे? सेवा भायाने बेसन लगी करणो नी। हुबे हुबे गोडान महाराजे। अबेर पति सेवा कत जान कर बाई। एरो सांभळो मत फुफी तम। हा। ई काई तो हकालतो रच। सांभळो मत। फक्त सावित्राबाईर सांभळो। म जान सो जाऊन जो मत सांभळो या मारी। अबे राम सुनिया। सावित्राबाईर सांभळो। हा। पतीज आपणो देव छ। देव छ। मा? हा। मन कळोच। हा। कनाती मार सासू ससरो सेवा कीदी छु याडी, म हर युट्यूबेम डगर गोस। हा। म मोटपण बडपण कोनी करलेरी। वा रे वा। मार सासू ससरो सेवा 20 वर्ष कीदी छु। शाबाश। 20 वर्ष। हा वा। सेवा कीदी छु। मनी भाग्य मळोच। मासी कुण दिटो? तम दिटे काय हम? हेलो। ते मे गीत का? हा। जे सर 2 सेकंद आहे मारा। हा। 2 सेकंद आहे। फरमाईश का? पति देवेरो सेवा करला ए मंगली बाई, ए सोनी बाई, ए चांदी बाई। ए पति बिना अधूरा छे। पति देवेरो सेवा करला ए शांता बाई, ए सेना बाई, ए चांदी बाई, ए पति बिना अधूरा छे। ए पतिरो सेवा कीदी सावित्रा बाई। ए ब्रह्मा विष्णु रघुतो बाळा बणाई। ए ओरे निया साथी के रागो ए हुनी बाई। ए सनी बाई, ए सनी बाई, ए पति बिना अधूरा छे। भक्त देवेरो सेवा करला ए शांता बाई। ए सनी बाई, ए सनी बाई, ए पति बिना अधूरा छे। ए पतिरो सेवा कीदी सावित्रा बाई। ए सत्यवाने रघुतो स्वर्गेती लाई। देवरे निया साथी बणालो ए चांदी बाई, ए हेमली बाई, ए पेमली बाई। ए पति बिना अधूरा छे। पतिरो सेवा कीदी सावित्रा बाई। वा रे वा। सत्यवाने स्वर्गेती हेट लाई। शाबाश। मरगो जे धणी जीवतो बणाई। हा। अवडी शक्तिवान वेती के सती केरागी परेशान। वा रे वा, वा। पति देव पतिरो सेवा कीदी। आओ। अनुषा बाई। शाबाश। ब्रह्मा विष्णु तीनीन बाळा बणाई। वा रे वा। ओरे कन अवडी शक्ती वेती केन कलंक कोनी भक्तीन लागो। हा। पोथी पुराणेम नाम अमर छ नाम। अवे। ए पतिरो सेवा कीदी चांगुना बाई। ए चिलिया बाळेन काटा भोजन कराई। ए ओरे निया साथी। ए पति देवेरो सेवा करला ए चांदी बाई। घणी सती बणगी छ ला। हा या। पति मरगे। वा, वा, वा। वागेती येडो रमते ते। शाबाश। पति मरगे तो ओर अग्नि चिताम सात सुत, सात फेरी घालती ती कच, ओर अग्निम पडन मर जाती ती कच। अब काई पति डगरगो जेर पछ हम कसेन राखे। वा रे वा, वा, वा। हुना सती, हा। केसा सती, हा। जमना सती, हा। रुक्मा सती, शाबाश। सीता सती, ये सात सती वेती। शाबाश। पति बराबर अग्नि चितार माई स्वर्गवास वेगी केन ओ सती केरागी छ। हा। अब केरी बदल कोई मरच काई? मरेनी, मरे। हा, हा। ब्या जळा बोलावचो का या पर हँड छ? अजी बोलावचो नी? बोलावच नी? छोडणी पच, छोडणी पच, कतरा प्रकारे हेटे ती? अरे, अरे, सेवा भाया। शोभा दे मत गुणी माया। अरे, अरे, राम राया। शोभा दे म जगदंबे माया। अरे, अरे, जेता भाया। शोभा दे म चमकी रे माया। आयन कतरी का वेळा रा। अगोर तारी माता तुम्हारे। जय सेवालाल, जय भवानी, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय बंजारा।